हाँ जी वीर जी सत श्री अकाल जी। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ वीर जी नाम दसो पहले आपका। ਮਨਦੀਪ पिंड किहड़ा जी? ਤਲਵੰਡੀ ਭਾਈ। तो जिला फिरोजपुर है जी। ਹਾਂਜੀ ठीक है वीर जी ये गां सेल है जी। ਹਾਂਜੀ तो किनमें सूए जी ये? ਇਹ ਪਹਿਲਣੀ ਹੈ ਜੀ पहले नहीं है जी। ਹਾਂਜੀ अच्छा ठीक है जी पहली रसोई है मतलब ਪਹਿਲੀ ਰਸੋਈ हाँ जी 19 ਮਹੀਨੇ ਦੀ ਹੈ ਜੀ। हाँ जी 19 ਮਹੀਨੇ अच्छा 19 महीने रही है जी। ਦੁੱਧ ਵਾਲੀ ਦੰਦੀ अच्छा अपने घर दी है जी। ਘਰ ਦੀ ਹੈ। ठीक ठीक है तो वीर जी किन्ने टाइम होया सूई नूं? ਇਹਨੂੰ ਹੋਏ अच्छा 5 दिन होए सूई नूं। ठीक है जी ठीक है तो इस टाइम फिर बोला ही होना जी हजे। ਹਾਂਜੀ ਬੋਲਾ ਹੀ ਹੈ ठीक ठीक तो वीर जी मड़ा तोरा जी इनू घुमा लो मड़ा एक मिनट इत्थे रखा जी। हुण चवाई कर ली जी फिर? ਹਾਂਜੀ ठीक है जी तो ये बच्ची आ गई है जी। ਹਾਂਜੀ ਬੱਚੀ ਹੈ ਜੀ। ठीक है जी घुमा लो उधर मड़ा लम्मा तोड़ लो इनू लम्मा ही तोड़ लो हौली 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 लिया जी लिया इधर लिया जी इत्थे इत्थे रखे इत्थे रखे बच्चे बारू कर दिए कोई गल नहीं। तो इस टाइम बोला किन्ना जी? 10 ਲੀਟਰ ਹੈ ਜੀ। अच्छा 10 लीटर है ਹਾਏ ਤਾਂ ਵਧੂਗੀ। उत्थे ले जाओ उत्थे बच्चे बारू कर दिए। ठीक है ये जर्सी क्रॉस आ गया ना जी शाही वाली क्योंकि आ धोना आ गया ना जी। ਧੋਨਾ आ ਜੀ। देखो हाँ बाकी सील ठंडी जी बिल्कुल ਹਾਂ ਠੰਡੀ ਪੂਰੀ ਹੈ ਠੰਡੀ। सील ठंडी नहीं ठीक दिखी जाती जी। हाँ ठीक तो ये बच्ची आ गई है जी। ਹਾਂਜੀ ਬੱਚੀ ਵੀ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ। बच्ची आ गई ਇਹਨੂੰ ਹੀ ਭੇਜਦਾ ਬਾਲਾ ਦੁੱਧ ਹੀ। अच्छा यही पे यार यार ये भी क्रॉस थी है धोना आ गया ना। ठीक रंग बहुत सोहना आ गया चिट्टा आ गया ना जी। ਹਾਂਜੀ चुआई जो बिल्कुल ही किवें है? ਓਕੇ ਜਮਾ ਜੀ। बिल्कुल ऐं साफ आ। ਹਾਂਜੀ ਬੋਲੀ ਜਮਾ ਜੀ। ठीक है बिल्कुल बोली ਸਨੀਆਂ ਧਾਰਾਂ ਜੀ। ਤੇ ਵੀਰ ਜੀ ਇਹਦੇ ਮਾਂ ਥਲੇ ਦੁੱਧ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸੀ? ਹੋਰ ਥੱਲੇ ਹੈਗਾ ਜੀ 16 17 ਲੀਟਰ ਹੈਗਾ। ਅੱਜ 16 ਲੀਟਰ ਹੈਗਾ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਕਿੰਨਾ ਕੁ ਦੁੱਧ ਹੋਊਗਾ ਜੀ ਇਹ? ਜਿਹੜਾ ਜਿਹਦਾ ਘੱਟੋ ਘੱਟ 14 15 ਲੀਟਰ ਤਾਂ ਦਊਗੀ ਰਾਤ। ਅੱਛਾ 14-15 ਲੀਟਰ ਅੱਛਾ 14-15 ਲੀਟਰ ਦੁੱਧ ਬਹੁਤ ਬਣ ਜਾਂਦਾ ਜੀ। ਹਾਂ ਤੇ ਵੀਰ ਜੀ ਫਿਰ ਮੜਾ ਜੇ ਨੂੰ ਘੁਮਾ ਲਿਆ ਜੀ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੱਥੇ ਮੈਨੂੰ ਬੱਚੀ ਦੇਖ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਬੱਚੀ ਬਹੁਤ ਸੁਨੱਖੀ ਆ ਗਿਆ ਨਾ ਜੀ ਕ੍ਰੋਸ ਆ ਗਿਆ। ਠੀਕ ਤੇ ਵੀਰ ਜੀ ਫਿਰ ਇਹਦਾ ਕੀ ਮੁੱਲ ਕਰਦੇ ਤੁਸੀਂ ਜੀ? ਇਹ 40000 ਦਾ ਕਰ ਦਿੰਦਾ ਜੀ। ਅੱਛਾ 40000 ਰੁਪਏ ਹੈ ਜੀ। ਚਲੋ ਬਾਕੀ ਮਾਨਦਾਨ ਮੌਕੇ ਤੇ ਹੋ ਜਾਊਗਾ। ਮੌਕੇ ਤੇ ਕਰ ਦਿੰਦਾ। ਹਾਂਜੀ ਹਾਂ ਤੇ ਮੂੰਹ ਕਿਵੇਂ ਜੀ ਇਹ? ਹਾਂਜੀ ਮੂੰਹ ਖੀਰੀ ਨਾ। ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਵੀਰ ਜੀ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ ਗਾਂ ਆ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ। ਠੀਕ ਹੈ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।